काफ़ी तव्हांजा जेके फैन आहिनि उहे तव्हांखे एक्टिंग कंदे काफ़ी चाहींदा आहिनि, काफ़ी पसंदि कंदा आहिनि, बट पोइ तव्हां होस्टिंग जी तरफ़ अची वियो, एॾो वॾो चवंदा आहिनि न चैनल जो हिकु मेगा प्रोजेक्ट हूंदो आहे मॉर्निंग शो, उहो तव्हां वरी होस्ट कयो। मॉर्निंग शो त सुल्ताना आपी मूंखे जी मां ॿुधाईंदी आहियां, सुल्ताना आपी तव्हां सां कंहिंसां बि मिलंदी न त सुल्ताना आपी जे अंदरि हिकिड़ी गज़ब जी हिकिड़ी क्वालिटी अलाह साईं ॾिनी आहे जो उहो तव्हांजी क्वालिटीज़ खे ऑब्ज़र्व करे ऐं तव्हां सम्झी थी वञे त तव्हां छा छा कमु करे सघो था। सही। त सुल्ताना आपी जा यूनिवर्सिटीज़ में शायदि सुल्ताना आपी बि हींअर अगरि मुंहिंजो इंटरव्यू ॿुधंदी हूंदी त शायदि उनखे बि यादि न हूंदो, हिकिड़े दफ़ा यूनिवर्सिटी में सुल्ताना आपी जो को लेक्चर हुयो एज़ अ गेस्ट स्पीकर सुल्ताना आपी वेंदी हुई त कॾहिं कॾहिं मूंखे वठी वेंदी हुई गॾु, छो जो सुल्ताना आपी जी हिकिड़ी सुठी आदत इहा आहे त हू तव्हांखे ट्रेन कंदी आहे। तव्हां मूंखे चवंदी त मां मीटिंग ते कयां हली वे हुते, त हू चाहींदी त मां ट्रेन थियां हर लिहाज़ सां, त मूंखे सुल्ताना आपी काफ़ी ग्रूम कयो आहे हिन फील्ड में। त उते बि जेको आहे हुन लेक्चर जे दौरान कुझु सवालात अहिड़ा थिया हुया जंहिंमें मूं वॉलंटियर कयो त मां जवाबु ॾियां इन जो, ऑडियंस में वेठी हुयसि। हिकिड़ो सवाल हुयो त हिकिड़ो छोकिरो चयो त तव्हां चैनल्स वारा जेका आहिनि गोरी गोरी क्रीम्स जा एड्स छो था ॾियो, अच्छा इहे असां में जेको कॉम्प्लेक्सिस तव्हां क्रिएट था कयो असांजी छोकिरियुनि में, त मूंखे जेको आहे लॻियो त हिकिड़ो एप्रोप्रिएट हुनजो जवाबु, त मूं उथी करे हुनजो जवाबु ॾिनो, त जंहिं तरह सां मूं हुनखे जवाबु ॾिनो हिकिड़ो स्पॉन्टेनियस, मूं चयो त भई हीउ सॼो खेल आहे डिमांड एंड सप्लाई जो, तव्हां डिमांड छो था कयो, तव्हां गोरी छोकिरियूं ऐं अच्छे रंग जी छोकिरियुनि खे डिमांड छो था कयो, पढ़ियल लिखियल तव्हां सुलझियल तव्हां मेच्योर छोकिरियुनि जी डिमांड कयो त हू दुकान बंदि थी वेंदी। ईअं ई आहे त तव्हां पंहिंजे पाण खे ठीकु कयो, वीचारो सोचियो त मां त सवाल करे उल्टो मुंहिंजे मथां अची वियो, लेने के देने पड़ गए।